नमस्कार संगी लोगन, हम लोग सभी के हार्दिक स्वागत करत बानी हमार चैनल भक्ति वाणी रेखा में। आज हम लोग के बताएब कि प्रेम, क्षमा और आत्मा के मुक्ति का होला। लेकिन इससे पहले काल वाला वीडियो जरूर देखें ताकि आगे को समझ में आओ। अब सवाल उठेला कि का हम यह जन्म में अपन कर्म के बदल के संतान के भविष्य सवार सकीला? का हम अपन पहले के पाप के प्रायश्चित क के आपन जीवन में शांति, प्यार और सम्मान ला सकीना? और का हम ए जन्म में ऐसा कुछ कर सकीना जिससे अगला जन्म में आत्मा हमारे खातिर दुख ना बल्कि सुख लिया बस? जवाब बा हाँ। कर्मा के सिद्धांत खाली सजा देवे वाला ना ह, ई सुधार का मौका भी देला। ई एगो ऐसन कानून ह जौना में अगर आत्मा जाग जाए तो ओकरा दिशा बदल जा सकता, ओकर गति बदल जाई। अगर आप महसूस करत तनी कि आपन संतान अपने ना बुझत बा, बोझ बन गईल बा, आपन दिल दुखावत बा, तब पहला कदम बा आपन भीतर झांकी। रोई मत, खुद के कोसी मत, बस ई समझे का कोशिश करी कि कब, कहाँ और कौना आत्मा के साथ अन्याय कैले नहीं। तो ई मन का भावना संग सबसे पहले आप खुद से, फिर भगवान से और फिर ओह आत्मा से माफी मांगल जे आज आपन बेटा बेटी के रूप में सामने बा। उनके देख के खाली बच्चा मत समझी, उनकरा के एगो चलत फिरत आत्मा मानी, एगो चेतना जे आपन पहले के जन्म के कहानी पूरा करे आयल बा। जब आप एह चेतना के इज्जत देवे लागी तहिया आप पुरान कर्म के जगावे लगनी। आम लोग कहेला हम तो कौनों के खराब नहीं कैले, फिर ऐसन परेशानी काहे? लेकिन ओह लोग ए बात के अनजान समझता कि आत्मा का यात्रा हजारों साल पुरान होला। कौन जाने कब कौनो जन्म में केकरा साथ कहिया कैल गईल रहे। ऐसे सबसे बड़का उपाय बा हर रोज खुद के सुधार के, हर रोज हर आत्मा के प्रेम देवे के, हर रिश्ता के इज्जत करे के। आज के कर्म काल के फसल होला। अगर आप चाहतनी कि आपन आवे वाला पीढ़ी गर्व करस तो खाली धन ना, पढ़ाई ना देही, ओह में संस्कार देही। काहे कि संस्कार आत्मा के संगे यात्रा करेला और अगला जन्म में वापिस आए। आपन बच्चा के प्रेम, क्षमा आ सेवा के भाषा सिखाएं ताकि जब आप इस धरती पर फिर आए तो वही संस्कार वाला घर में जन्म लेही। तब ऊ घर खाली मकान ना रहे बल्कि आत्मा के शांति के मंदिर होके। ध्यान दे, अगर ए जन्म में कोनो गरीब बच्चा के मदद करी ना, बूढ़ा के सहारा दी ना, बेसहारा जानवर के खाना खिलाई ना, तो ई खाली छोट कर्म नहीं खे। ए में एगो बीज बा जे अड़ू के जन्म में कोनो आत्मा के आपकी जिंदगी में खींच के ले आयल बा, जे बदले में उहे दया, उहे प्रेम और उहे सहारा दे। अगर आप अपना बच्चा से प्रेम चाहतनी तो पहले खुद दुनिया के बिना शर्त के, बिना अपेक्षा के, बिना गिनती के प्रेम दी। कई बेर माई बाप बच्चा से ज्यादा आशा लगावेला, आ जब उ टूटेला तो टूटल रिश्ता, विश्वास आ भरोसा के डोर टूटेला। बाकिर अगर आप समझ जाएं कि आत्मा अपन घर खाली सेवा खातिर ना बल्कि अपन कर्म के हिसाब करे आयल बा, तो आप पूरा अपेक्षा छोड़ दे आ खाली प्यार देवे लागम। वही से शुरू होला मुक्ति के रास्ता। जब आप रिश्तन के लेन देन नइखे बल्कि सेवा अस्वीकार के भावना से निभावे नी, तब कर्म के बंधन टूटेला, आत्मा मुक्त होखेला। जब आत्मा की मुक्ति चाहिए और वो मुक्ति तभी मिलेला जब वो अपन सभी अधूरा काम कर लेवे, वो घाव भर देले, सब गलत फहमियां प्रेम में पिघला देवेले, आ सब सुख दुख के जवाब क्षमा से देवेले। जब आप अपन संतान से ये सोच के बर्ताव करे लागम कि ये आत्मा हमार पुरान कर्म के फल है, तो आप वही से दोष नहीं देते बल्कि उनका प्रेम करे। वही प्रेम से आत्मा बदलेला, स्वभाव बदलेला, आ दिशा बदलेला। जब कोनो आत्मा खुद के समझ जाए कि ऊ तो खुद बदले लागल,
कई बेर देखले होखब छोटा बच्चा शुरू में बहुत गुस्सैल रहेला, बाकी कुछ दिन में शांत हो जाला। एक दिन ऐसन आवेला जौना में ऊ माई बाप के सेवा कर में लाग जाला। ई सब चमत्कार ना ह, ई सब कर्म के ऊर्जा में बदलाव ह। जब प्रेम आ क्षमा के ऊर्जा कर्म से बढ़ जाला तो ऊ आत्मा नरम पड़ जाले, बोझ हल्का हो जाला और अटूट रिश्ता फिर जुड़ जाला। कि सबसे बड़का रहस्य इहे बाकी कौनो आत्मा हमेशा दुश्मन नइखे आ कौनो हमेशा दोस्त ना होला। ई सब भाव कर्म आ आत्मिक बंधन के यात्रा ह। आज से आपन बच्चा बा, कहिया ऊ तोहार गुरु बन सकत बा। आज जे तोहार दुश्मन बा, कहिया ऊ हमार पुत्र बन सकत बा। ई ह ब्रह्मांड के न्याय और आत्मा के अद्भुत सफर। बाकी ए सफर में सुघर बनावेला तोहरे हाथ बा। आज जे करब उहे फिर लौट के मिली, ना कम ना ज्यादा। अब फैसला तोहार बा, का तोहरे कर्म से तोहार संतान वरदान बनिए या बोझ। का तोहरे जीवन में इतना करुणा प्रेम आ सेवा से भर देबा कि अगला बेर जब आत्मा वापिस आए तो तहार आभार लिहे, बदला ना। ई फैसला एगो पल में हो सकता। ऊ पल जब तोहार आपन आत्मा से सच बोले के हिम्मत होखे तो अपन संतान के ईश्वर के रूप माने आ हर कदम के तपस्या बना देब। यही है वो रास्ता जे पुनर्जन्म के पीड़ा के पुनर्जन्म की सुंदरता में बदलेला। आ आखिर में बस इहे कहब कि तोहार संतान कोनो संयोग ना ह, ऊ तोहार कर्म के संतान ह। उनकर बर्ताव तोहार लिखल अतीत ह। उनकर भविष्य अब तोहार आज के कर्म पर निर्भर बा। वाला तो केवल आपन बच्चा के जिंदगी बदल सकत बानी, बल्कि आपन आत्मा के भी कई जन्म के उलझन से मुक्त कर सकत बानी। एह से प्यार कर, माफ कर, सेवा कर, काहे कि यही बीज से कल तोहार जीवन में सबसे सुंदर आत्मा आई जे कहल करी, हाँ हमार संतान तोहार कर्म ह, आ अब तोहार कर्म प्यार ह। माफी आ सेवा के साँच झूठ समझ के सीधे अपनाइम ना, तब तक जिंदगी के असली सुख पहचान पूरा ना होई। रउआ सबके हमार गुजारिश बाकी एह वीडियो के पसंद करी, अपने परिवार आ दोस्त के लोगन में शेयर करी आ हमार चैनल के सब्सक्राइब करी, ताकि हम अगला जन्म की सुंदरता के कहानी भी लेके आ सके। चली मिल के कर्म के सच्चाई के समझी आए अपन जीवन में परिवार में खुशहाली ले आए। आप सबके दिल से आभार, धन्यवाद।